सॼे मुल्क जियां ॾेई शहर में भी 78 जश्न आज़ादी जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। इन सिलसिले में मुख्य तक़रीब बॉयज़ हायर सेकेंडरी स्कूल ॾेई शहर में मुनक़द थी, जंहिंजो इंतज़ाम स्कूल जे प्रिंसिपल होत ख़ान खोसो ऐं यूसी ॾेई जे चेयरमैन रईस मोहम्मद जमाल जमाली तरफ़ां कयो वियो। तक़रीब जी शुरूआत क़ुरान पाक जी तिलावत सां कई वई, जंहिं बैदि क़ौमी तरानू वॾे एहतराम सां ॿुधो वियो। प्रोग्राम में शहर जे सियासी समाजी शख्सियतुनि, ॾेई शहर जे वापारियुनि, इतिहाद जे सदर कृष्ण कुमार, यूसी चेयरमैन मोहम्मद जमाल जमाली, वाइस चेयरमैन शाहिद हुसैन खोसो, SHO गुलाम हैदर पंवर, इसरार जमाली, ज़ाहिद हुसैन जमाली, मक़ामी शहरियुनि ऐं ॿारनि वॾे अंग में शिरकत कई। शागिर्दनि ऐं शागिर्दाणियुनि मिली नग़मा, वतन दोस्ती ते तक़रीरूं, शाइरी ऐं मुख़्तलिफ़ क़ौमी गीत पेश करे तक़रीब खे रंगारंग बणायो, जॾहिं त हाज़िर माण्हुनि शागिर्दनि जे जज़्बनि ऐं कारकर्दगी खे भरपूर साराहियो। आख़िर में प्रिंसिपल होत ख़ान खोसो तरफ़ां शिरकत कंदड़ महिमाननि खे सिंधी रिवायती सूखड़ी अजरक तोहफ़े तौरु पेश कई। रिपोर्ट करे रहियो आहे मुश्तबा खोसो, प्रेस तर्जुमान, सोशल मीडिया सेंटर सिंध।